इनका डायलॉग बताओ फेवरेट। किनका? तोर बाप के राज हे, जे तैं अंदर करबे। चूल्हा फूंका, मैम से सुनेंगे चूल्हा फूंका वाला डायलॉग। आराम से। मंत्री जी कहिथे, मैं अंगूठा छाप हंव, मोला अंगूठा देखाना हे, तेकर सेती महूं ठाने हंव, ओकर पढ़े लिखे बेटी ले मोला चूल्हा फुकवाना हे। फुकवाना, ये ताली बजाइए, ये वैसे करके। तो संगवारी हो, जैसे कि आप मन देखत हव, चल हट कोनो देख लिही मूवी के इंटरवल होए और इंटरवल ले निकल के जितना भी जनता है, ओमन हमर स्टार कास्ट से मिले बर आए हवे एती बर। हाँ। आप लोग मूवी कैसा लग रहा है? आप लोग जो देख रहे हैं इंटरवल तक, ऑसम ना? हमारे हीरो और मैम से मिलके कैसे लग रहा है? बहुत ही ज्यादा। उनका डायलॉग बताओ फेवरेट। किनका? तोर बाप के राज हे, जे तैं अंदर करबे। चूल्हा फूंका, मैम से सुनेंगे चूल्हा फूंका वाला डायलॉग। आराम से। मंत्री जी कहिथे, मैं अंगूठा छाप हंव, मोला अंगूठा देखाना हे, तेकर सेती महूं ठाने हंव, ओकर पढ़े लिखे बेटी ले मोला चूल्हा फुकवाना हे। फुकवाना, ये ताली बजाइए, ये। मैम, आप मन के फेवरेट गाना मूवी में कौन सा अच्छा लगिस? मोर तो फेवरेट गाना हे राखे रहिबे। थोकन दो बोल। वैसे मोला गाना याद नहीं है ना, मोला गाना आए भी नहीं, लेकिन फिर भी कहात हो त मैं थोकन। हाँ, मेन चीज। राखे रहिबे, राखे रहिबे, राखे रहिबे ना। राखे रहिबे, राखे रहिबे, राखे रहिबे ना। मया राखे रहिबे रे संगवारी मोर। दगा झन देबे, मया राखे रहिबे, मया राखे रहिबे रे संगवारी मोर। दगा झन देबे, मया राखे रहिबे। Thank you. देखो, ताली तो बजाओ। सब कोई कैसे गाना गाथे ना, सब कोई गाओ। एक चीज और मैम, आपके जो मूवी में कैरेक्टर है इतना दमदार, इतना मतलब जो ककरो से डरे नहीं, चाहे वो विधायक रहे, चाहे कोई भी नेता रहे, ओकर तैयारी कैसे करा आप मन? बेसिकली मैं हा जो फैमिली से हों ना, हाँ। बचपन से मैं राजनीति देखत आत हों, अउ मोर घर में ऐसे माहौल है कि लड़की मन ला, "ए ते लड़की अस, चूल्हा चौका फूकना तोर काम है", ये शिक्षा कभी नहीं दे गे है। हाँ। मोर घर में मोर भाई के जो दर्जा है वो मोर दर्जा है। अच्छा। मोर भाई जो कर सकथे वो मैं भी कर सकथों। अच्छा। ऐसे माहौल है मोर घर के, तेकर सेती हो गे। त छत्तीसगढ़ के हमर जो बेटी है, स्कूल में पढ़थे, कॉलेज में पढ़थे, ओ मन ला का शिक्षा देना चाहत हा कि मतलब एकदम निडर होके लाइफ में खड़े होए बर एक संदेश? अगर लड़ाई सच्चाई के है, आप ला लगथे कि आप अपन जमीर से, अपन आत्मा से सच हो, त आप ला वो लड़ाई में जीते से दुनिया में कोई माई के लाल नहीं रोक सके। नहीं रोक सके। अउ बस लड़ो, लेकिन सच्चाई बर लड़ो, फालतू झूठा मूठा लड़ाई नहीं होना चाहिए। बिल्कुल। अपन अधिकार ला समझो, जानो, अपन अधिकार के सीमा ला भी देखो कि आपके लड़ाई कहाँ तक जा सकथे। धन्यवाद। तो ये हमर अंजलि मैम जो मूवी में इतना दमदार कैरेक्टर है कि मतलब दीवाना हो गया मैं पहली बार आप मन के काम ला देखे। मैं पहले दिन बोले, मैं तारीफ करत रहे मालूम, बहुत इतना बेहतरीन काम करे मैडम, कैसे ओकर कैसे मोटिवेट होइस होही ये सब बोले, बहुत ना भीड़ भाड़ में एक अलग से पर्सनालिटी आपके छप के आए। एक बात अउ, जो डायरेक्टर सतीश जैन सर है, हाँ। वो तो मतलब कोई भी ला कलाकारी करवा सकथे, इतना दम रखथे। इतना दम रखथे। तो ओकर सपोर्ट रहिस हे जे आज हम पहुँचे हन यहाँ तक, अउ जो एक कैरेक्टर शारदा देवी ला लोगन इतना पसंद करत हे, ओकर डायरेक्शन में ही कुछ कमाल है। तो सतीश जैन सर के साथ काम करके आप मन कैसे महसूस करत हो या जो एक्सपीरियंस गेन करे हैं, ओला थोड़ा बताओ ना। कमाल के डायरेक्टर है सतीश जैन सर ह, ओला पता है कोन ला का चीज पसंद आही। हाँ। तो मतलब इतना कुछ, इतना ज़्यादा हमन ला सीखे बर मिलिस ना सर से कि अब तक के जो बोला जाए कि हम जतका 15-20 साल से जो काम करत हन, आज ओकर हमला निचोड़ मिलिस हे। बिल्कुल, फल मिलिस। शारदा देवी के माध्यम से ओकर फल मिलिस हे। अच्छा। काबर कि उस मतलब ओला बोला जाए जैसे कि एक पाठशाला, एक कंप्लीट हाँ। फिल्म के। हाँ। वो फिल्म सोथे, हाँ। फिल्म खाथे, फिल्म पीथे, फिल्म ओढ़थे। ऐसा। वो फिल्मे बर जीथे। रग रग में मतलब हाँ। फिल्म बने। अउ हमन बहुत सौभाग्यशाली हरन कि हमन ला सतीश सर के साथ में काम करे के मौका मिलिस हे। वैसे आप सब झन देखथो कि सब फिल्म में ऐसना काम नहीं मिले। नहीं मिले, बिल्कुल नहीं। छोटे छोटे काम करथन अउ निकल जथन, लेकिन ये थोड़ा बड़े पहले आप मन सतीश जैन सर के साथ और काम कर? नहीं, नहीं, पहली बार। हाँ। तो जब पहली बार सतीश जैन सर के कॉल आइस होही या आप मन ला मूवी में ले गइस होही, तो कैसे फीलिंग रहिस हे आप मन के? खुशी के ठिकाना नहीं रहिस हे। ऐसे नाचा, हाँ। हवा में उड़त रह गए। एकदम। मैं रात के सबो झन ला उठा डरे हूँ। हाँ, बताए घर में। अरे बाप रे। सतीश जैन सर के फोन आहे, फोन आहे, ऐसे कहिके सब झन खुश होइन। छत्तीसगढ़ में हर एक कलाकार के एक सपना रहिथे कि सतीश जैन के साथ में काम करना है, भले छोटे से हो। छोटे से हो। त मैं तो बहुत किस्मत लेके पैदा हुई हूँ जी, मोला अतका बड़े रोल मिलिस हे। और मूवी में अधिकतर मन जो दोबारा देखे आथे ना, आप मन के लिए आथे, झूठ नहीं बोलत हूँ। हाँ। ये मैं देखे हूँ, ओकर ले बोलत हूँ। बस ओकर मन के मया दुलार हे, जतका पसंद करत हे। और सतीश सर के मतलब डायरेक्शन के ये करिश्मा हे कि महू ला भी सुने बर मिलिस हे कि कोई कहाथे मैं 15 बार देख डरे हूँ 13 तारीख से, कोई कहाथे मैं 20 बार देख डरे हूँ 15 तारीख से। त वो सतीश जैन सर के करिश्मा हे। तो मतलब बहुत और भगवान ओला ओकरेच बर भेजे हे दुनिया में। बनाए बर। बस। त हमर कोरबा के जनता आप मन ला कैसे लगिस? एकदम बढ़िया। देखत हो कतका मया दुलार हे। हाँ, सब सब झन, हाँ, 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 कतका मस्त सब झन खड़े होके गाना गइन हे। मैं एक बार कोरबा आए रहे हूँ, लेकिन ज्यादा टाइम बर नहीं आए रहे हूँ। ऐसे? हाँ, तो ये दूसरी बार आया? हाँ, बस, ऐसे? हाँ। अधिकतर तो यहाँ अपन ला ज्यादा प्रदूषण दिखत होही। हाँ। लेकिन यहाँ बहुत सुंदर सुंदर जगह है, हाँ, सतरंगा है, देवपहरी है, और बहुत सारा जगह है यहाँ घूमे लायक। घूमबो, फ्री टाइम मिलही ना। हाँ। त घूमबो, लेकिन अभी मोला बताइए, मैं घुमा। बिल्कुल, बिल्कुल, है ना? बिल्कुल, हाँ। तो एक छोटा सा अपील कर दो हमर कोरबा के जनता बर। कोरबा के जनता मन से मोर प्रार्थना हे कि वैसे आप सब झन के मया दुलार तो आप देखतेच हो, भरपूर मिलतेच हे, लेकिन ओकर बाद भी मैं आप सबसे ये कहना चाहत हूँ कि आप आओ, यहाँ तीन जगह फिल्म लगे हे, निहारिका, सिनेमूड और चित्रा में। तो आप सब झन जाओ और ये फिल्म ला देखो, कमाल के फिल्म हे। और एकर पहले हमर सतीश जैन सर के फिल्म आहे चल हट कोनो देख लिही, ओला आप मन भरपूर मया दुलार दे हव। हाँ, अरे हाँ, हंस झन पगली फंस जबे, ओकर पहली लैला, हाँ, हाँ, मया, अउ झन भूलो माँ बाप ला, छइयां भुइयां, अइसन अइसन फिल्म हमर छत्तीसगढ़ ला सतीश जैन सर सौगात दे हे। एहू ओकर सौगात हरे, एला मजा करो, मजा लेवव एकर। ठीक, धन्यवाद मैम।